देखां ले किमे, चावलां के दाणे पा जाएं तो बना के खाऊंगी। गायां नै बाड़ा तो देणा ही पड़ेगा। हाँ। खुशी, ए बेटा, के करे तू? के बात है? काम करूँ हूँ। काम तो करे बेटा, चावल हो तो थोड़ी चावल मूंगां की खिचड़ी बना दे, मेरा कालजा लिकड़या जा, दवाई ले लूँ बेटा। तो कालजा तो मेरा भी लिकड़या जा, तू भी घर का काम कर लिए ना। हाय बेटा, किमे तो शरमा ल्यो, तम न्यू क्यूकर बोलण लागी है? सही बोलां, गलत थोड़ी ना बोलां, के शर्मावां? हाय बेटी, आसंग ताई कोनी मेरी, मेरी के हिम्मत सै बेटा काम करण की। कल मेरी भी आसंग ना थी, फेर भी मन्नै घर का सारा काम करया था। जब तन्नै नू ना कही कि बेटी आराम कर ले, मैं कर लूंगी काम। हाय बेटी, नू तो ना कहो, थारी कुण सी की आसंग ना हो चाहे, मैं दोनों तन्नै सुत्ती नै भी कोनी ठाऊं। सुत्ती नै ठा बहुत दे, रोटी कोनी खाणी के तन्नै? बेटा, रोटी खाणी जिद्दे मैं कहूँ, दे दे मन्नै किमे बना के। तो मैं बना के दे दूंगी, तू उरै नै क्यों आई है? बीमारी लगाओगी के म्हारै? हाय बेटा, इतनी बुरी होगी है मैं? तू अच्छी कद थी? मेरे खातर तो शुरू तै ही बुरी है। बेटा, न्यू नहीं कह्या करै, फिर भी थारी सासू हूँ मैं। फिर सासू है ना, जब भी आराम तै समझावां तन्नै, तू परे नै चली जा, मेरै और उल्टी गिरवाओगी तू। बेटा, भूखी नै हो रही है, मेरे कालजे में जलन तो सी। भूखी नै हो रही है तो मैं तन्नै उठै ए ल्या के दे दूंगी प्लॉट नै, तू उरै मत आवै। ल्या दे के? हाँ, मैं ल्या के दे दूंगी, तू उठै ए बैठ जा। और बोलिए मत, इब्बे बताऊं बीच में। ना, बोलूं कोनी बेटा, तावली ल्याइए। तावली मशीन कोनी मैं, ठीक सै? इब रोटी भी चाहिए, फिर जल्दी भी चाहिए। रोटी नहीं बेटा, खिचड़ी बना के दिए। तो खिचड़ी बना दूंगी, पर जितना टाइम लगेगा वो तो लगेगा। ठीक सै बेटी, कोनी आऊं उरै। थोड़ी लास्सी में थोड़ा नून गेर दिए, अर जीरा भून के गेर दिए। एक आधी और फरमाइश बता दे, इब तो लाग ए रही हूँ, लत्ता हाथ लपेट कर। दूध दूध घाल दिए थोड़ा। हाँ, तू रोटी खाण के काम जरूर करै है। हाँ बेटी, इसा मन्नै के कह दिया, न्यू तो ना बोलै तू। मैं किम्मे ना बोलती, तू चुपचाप जाके उठै बैठ जा, मेरा दिमाग गर्म होण लग रहा है। ठीक सै बेटा। ठीक सै, और आ जाएगी मुंह नै ठा के। इसकी तबीयत भी दिन भर दिन भर बिगड़दी ए जा है। बेरा कोनी के हो रहा। मनदीप है? हाँ बाबू। उरै आ। के कह था? के कहूँ था भाई, तम तो ध्यान करदे कोनी। तेरी माँ की तबीयत दिन भर दिन भर बिगड़न लाग रही है। इन डॉक्टर कै दिखा ल्यो। तो बाबू, ध्यान तू करणा रहा, तू दिखा ल्या और माँ नै, हमनै कितना टाइम सै। अब बेटा, एक बात बता, मेरे धोरै के पीसे हैं? पीसे तो थारे धोरै सै, रुपये तम दोगे। क्यों, कित गए रुपये? मन्नै बेरा तू धोरै दाबी राखै है, हमनै पागल बणावै है। बेटा, किसी बात करै, मैं तमनै पागल बणाऊंगा? अरे, यो घर बार बणा दिया, सब क्यां आळे कर दिए, तम पढ़ा दिए, लिखा दिए, ये मेरे धोरै रुपये कित तै आवैं थे? अपणा बाळकां का कौन कौन करदा? हम भी तो म्हारे बाळकां का करांगे। तो बेटा, फिर बाळकां की जिम्मेवारी हो है, अक वे बुढ़ापा माँ बाप का सहारा बणैं। तो सहारा बाबू, इब के थाम टूट गए थारे, इतना तो चल है थारे, खुद का काम करके खा ल्यो। बेटा, चालण पे बात कोनी ना, बात या है कि हम किमे काम कोनी करदे। अरे थारे हाँ, तो यो तो रोळा, काम कोनी करदे, थोड़ा बहुत करया करो, हाड पैर चाल दे, बीमार भी कोनी हो, ठाले बैठे रहो जब बीमारी हो थारे। तो बेटा, एक काम कर ले, तेरी माँ ठीक हो जाएगी ना, तो काम करवा दे, कोई बात कोनी, घर का काम तो या ऊँ भी करवाया ही करती। अच्छा, माँ ठीक होगी जब काम करावै, तन्नै तू भी काम कोनी करावै। कम तै कम नू देख लिया कर, डांगरां पाणी प्या कर घेर में, खेत में चला जाया करे, डांगर डूंगर काढ आवै, कम रुखाळी तो करे सकै है। कस्या काम करणा के जरूरी है आदमी नै? अच्छा बेटा, ये मतलब काम तम ए हमनै बताओ। हाँ, एक बात बता, हम काम में बिजी हम रहां, अरे थमनै थारा का पीछा हांडी भी हम जावां, तो काम कुण करेगा म्हारा? तो बेटा, तम बाळक थे जब थारे गैल गैल मैं भी तो हांड्या करता, कदे स्कूल में छोड़ के आंदा, कदे घर बाबू, तू पहलड़ी बात तो ना कहा कर, पहले बेरा कोनी के के होया है। ले जी, तो पुरानी बात, पुरानू कर दिया, वो कर दिया, दुनिया करे है, थमने कौन सा न्यारा पहाड़ तोड़ दिया? ठीक सै भाई, तेरे तै उम्मीद कोनी थी, नीतीश तै तो मन्नै या उम्मीद थी, अक वो तो छोटा है, ले बोल जाएगा, मगर तू तो बड्डा है, समझदार है, और बड्डा बेटे की जिम्मेवारी भी हो है। बाबू, घर तै हम बाहर तै आवां, घर नै काम करके आंदे फिर थारे लेक्चर सुणां, दिमाग खराब तो थम नू कर द्यो ना। कुण थारे स्यामी बोली राजी सै? मैं तो प्यार तै समझाऊं था कि तू दिखा ल्या और माँ नै, मेरी बाट में बहुत बैठा था तू, नीतीश नै कह दे रे, मेरा लिख रख्या के सब के? तो कैसे? खेती भी करो, थारा आगे पीछे हांडो भी, घर का काम भी, मैं तो नू तो पागल हो जाऊंगा बाबू, मेरे पे कोनी बस की बात। ठीक है बेटा, तू पागल हो। कोई मेरी सहायता करण तै तो गए भाई, मतलब छोरा की मदद करांगे, काम लाग रहा है, किमे ना किमे आडे खुट्टे रोपे हैं, न्यू करा दे, वो करा दे, आज हमने या चीज चाहिए है, फरमाइश रहगी वो थारी न्यारी। भाई, इसी तो किमे फरमाइश हमने करी भी कोन्या। मन्ने तो एक बात कही थी, मखा तेरी माँ ने दवाई दवा ल्याऊं, तन्ने तो 70 बात सुना दी मेरे ती। इसा तो तन्ने मेरे तै ही कही, नू को कही ना, ले भाई तेरे गेल मैं भी चलूंगा खेत में, तेरा सहारा लगाऊंगा, किमे ना किमे, अर तेरी माँ ने मैं दिखा ल्याऊंगा। बेटा, जब बालक बराबर की हो जा ना, तो माँ बाप ने न्यू कहा करे, बाबू तू तो बैठ, अर हम काम करांगे। बाबू, मेरे कोन बस की बात। ठीक सै भाई, बस की नहीं तो देखी जाएगी। हाँ, बस यो एक काम रह रहा है, फोन में लागे रहियो। क्या हो गया तो? क्या हो गया था? मेरी बात सुन लो कान खोल के। आज तो मन्ने थारी माँ तै खिचड़ी बना के दे दी है, आगे तै मेरे पे इसकी गुलामी कोनी होवे, ठीक? के बात होगी? गुलामी क्यों होती? तो गुलामी है, कदे या चीज बना के दे, कदे खिचड़ी दे, कदे उसने दलिया दे बना के, कदे किमे, कदे किमे। पूरा दिन तो मेरा इन्ने में लिकड़ जाए। तो नाट जाया कर, आप करवा लेगी बड़ली पे, तू भी बड़ली बन जाए है। मैं कित बड़ली बनूं थी? बड़ली तो उसने पानी का गिलास भी को दे ना। तो तेरे की दिक्कत है? वो आप दे देगी, तो बीच में ना आया कर। नंडका दिया करे, कोई जरूरत कोनी। तो अच्छा, इब आगली धक्का तै रसोई में बड़न लाग रही है, काल ने बीमारी लाग गई ना थारे, तो थम ए ना कह दोगे कि तन्ने किमे मिलाया है। नहीं, बात तो तेरी जायज है, तू इब नाट जी सीधी, ठीक सै? फिर मेरे पे कोनी बने किमे काम, बड़ली करा लिया कर। तो नाट जाऊं तो बेशर्मा की ढाल कहो, थम तो इब किमे करो ही कोनी, मन्ने इतना करया थारा, था तो पाख लाग गई, ना नहीं सुनाओ फालतू की, कितनी सुनूंगी मैं तो? न्यू शर्म कर जाऊं, खामखा पड़ोसी देखेंगा, के कहेंगा ना, उनने कोई मतलब कोनी। बस हाँ, तन्ने यो काम चाहिए, इस पर तन्ने यो बनवाना, बस बात खत्म। देख ले बाट, नहीं फिर अपना दाव खेलना पड़ेगा, कर लेंगे अपना। के अपना हाल करेंगे? मैं तो दिमाग खराब करके तो रखे है ना, कब 24 घंटे यो काम। समझ में क्यों नहीं आ रही, बहू कोई कहा मानती, फिर भी इसका अक्कल नहीं लग रही। कहना क्यों ना मानती, आगे तो आगे काम करन लाग गए, और क्या कर, मन्ने सिर्फ यही तो कह राखी है कि है ना, तो माँ थम बाहर ना रहा करो, थारे बेटा की बीमारी ना लग जाए, बालकां ने सुख ना देखना चाहो के वा? ये बताओ, ये बूढ़ा देख ले, ये भी खांसने लाग रही है। ये बूढ़ा फूस का दिमाग में खराबी हो रही है। तो इसने समझा ल्यो, थम समझाता अच्छा लागोगा, मैं नहीं। नहीं, बात तो तेरी जायज चले। वाए बात है, काल ने मैं घणी बोल गई ना, मैं कह दूं, बहुत मेरे स्यामी बोलना। चलो, मैं समझाऊंगा, ले मानेगी तो। मैं बुला के रात को नहीं मानेगी। अच्छी तरह समझा दियो, मन्ने उस बात तै कोई मतलब कोनी कि अगली मानने है कि ना मानने। अरे वा तो पाछे मानेगी, पर तू तो मान जा। मैं तो मानने रही हूँ, मन्ने सिर्फ या कही है कि मेरे बस की कोन्या काम करना। तू ना करया कर काम, तो ना अगला नहीं काम, आप कर लेंगे। अच्छा, फिर काल ने किमे हो गया ना थारे, फिर मैं तन्ने ना कहियो कि तू बुढ़ली रसोई में क्यों भेजी तने। मैं तो किमे मत तू अपना अपना बना लिया कर दोनों, हाँ, बस। ठीक है। हाथ ना लाओ ना काम का। मैं काम का कोन लगावां हाथ, मन्ने वो के नाम सब्जी ल्या दो, सब्जी खत्म हो रही है। ल्या दूं, मैं ल्या दूं। हाँ, बस ये चाय बना ले एक बार। चाय बना ले। दाने ना बेटा सारी आने। करे जा। नहीं, नहीं, की हो रही है घर में भाई। सो गए के? ना, बैठे था। हाँ, बालकां ने कह नहीं कि मैं दवाई दुवाई दिवा ल्याऊं, मेरे तो जमा आसंग कोनी। तू के जाणै, बालकां ती मन्ने कही कोनी, मन्ने तो खूब कह ली। मेरे ख्याल में अपना ने बालक दवाई पानी दिवावैं कोनी सै। कोन दिवावैं, बहू भी नहीं करे। ले एक बार नीतीश तै और कह के देख लियो हूँ, जो बात बन जा तो। नीतीश है, नीतीश है। हाँ वो। पूरा खांसी कोन टिकदी। 24 घंटा खांसी, सिर में दर्द, कालजा यो फड़क्या जा है। भाई, तेरी माँ की आसंग कोनी किमे दवाई पानी दवा दो, के जुल्म हो गया ऐसा, है? बाबू, ना तो मेरे पै टेम और ना मेरे पै पीसे, ठीक सै? तू दुआ ल्या, अर मेरी माँ आप जाके ले आओगी। ऐसा चल है। तो बिना पीसे कित तै ले आओगी यार? मेरे कोनी पीसे पासे। माँ की इतनी हिम्मत हो चलण की, क्या दवाई मांगा थी बेटा माँ? ठीक सै भाई। मैं तो कोनी बाबू टेम, ना मेरे पीसे। ठीक सै। दे दी दवाई। जदे तो को था, मैं मनदीप तै भी जिक्र करया था। मनदीप नू बोल्या, बाबू, तू मेरे तै ये कह दे, के बात बोला? हैं? पासे पड़ गए। पासे पड़ गए शायद। पासे पड़ गए अपने तो। और तो के कहा कर दी, अगर मेरे दो बेटे हैं, मन्ने किसी की जरूरत कोनी है। कहा कर दी। खूब सेवा करेंगे मेरी, बहू आ जाएंगी, न्याल हो जाएंगी, गंगा नहाई हो जाएंगी, होगी। बहू आ जाएंगी, बहुआं की तो बस के बूझोगे, कानां कीड़े झड़े हैं, इसी बोल रहे हैं। रे बहुआं ने के कह दिया, जो अपना किसे काम के कोनी, बहू तो बेटियां गैल हो है। सेठ जी, जब कहो ने, तो मैं दवाई दुआ ल्याऊं। बेटा, तू दवाई, तू क्यां की दवा ल्यावै बेटा? जो दुआणी है, कोनी दुआवां। स्याणी, एक बात तो सै, ये भी राणा होके भी अपणे बारे में सोचे है। हाँ, दिल में तो रहीम सै। हाँ, माना इस बालक के हाथ पल्ले किम्मे कोनी, इसके 2 रुपये कोनी, फेर इसका मन तो सै अक मैं दवाई दुआ के ल्याऊं। अरे अपणे आले देख ले। अपने जमाने कर में लकड़ी, कौन से के दया धर्म कोनी, को बहू का न को बेटा का। ये तो सही है। के करां स्याणा? के करया जा सकता? कुछ नहीं करया जा सकता। पीसा कोनी। अरे पीसे नहीं है, दवाई पाणी भी ना दुआओ, फेर थोड़ा बोल तो सुथरा बोल ले। ना। हैं? मन्ने तो न्यू कहे भीतर ना बड़ जाइए। क्यों? दवाई लो, म्हारे वाले बीमारी लावेगी, और कण लागी। या बात तो ठीक है। हाँ। ये बात बीमारी के लाण के रहेगी। सही कहो। है ना? अरे मुंह म्ह तै अपणा चुगा काढ के नहीं दिया करते, हैं? कौन जाणे स्याणा? ना, कड़ै जाणे। कौन जाणे? भूल गए सारी इन बातां नै। एक बार भी न्यू कोनी सोचते, अक के बोलण लाग रहे हैं, इस बोल का माँ बाप के दिल पर के असर पड़ेगा। के ठेस पहुंचे। बोलण तै पहले किमे तो सोचो। अरे घणा नहीं तो न्यू तो सोच ल्यो, अक ये तो ले मजबूर सै, कमजोर सै, किमे कोनी कर सकते, ऊपर बैठे हैं, उसतै डर ल्यो। ऊपर तै कड़ै है, छोरा कह गया, आप ले आओगी जाके, या बात बहू कह न, खड़ी होके बना के खा ले, हमने भी दे दे जा। और रसोई का चालू, रसोई में बड़ने कोनी दे। ना, न्यू को बहू ना, न्यू को शर्म तो कोनी आंदी, न्यू कहंदे एक मन्ने बना के दे दे, हैं? हाँ, तो मेरे तै बूढ़ी होगी न्यू को। ऐ क्यों जुल्म कर रही है, हैं? जमा डूबण की कार कर रखी है स्याणी। के करां? एक बात बताऊं? हाँ। मैं तो तन्ने या बात कहूंगा, अक किमे तेरे बनाए खा जा ना, तो खा ले, या काया चालण कोनी की। अर देखा किसे पै हाथ उधार रुपये पड़ गए, मिल गए ना, तो मैं तन्ने दवाई दुआ के ल्याऊंगा। के खा ल्यूं? कोई बिस्कुट बना ल्या दियो, रसोई में तो बड़न कोनी दे बहू, क्या बना ल्यूं मैं? या बात भी ठीक है। बना चलो, तो दे तो दियो। लेकिन मैं ना किमे राग हाथ घाल दूंगा, है ना? तम ही भलाई घाल दियो, मैं तो हमने कह सकूं। कोई ना, जा कर ले आराम। हाँ तो चल मेरे गेल। जी, के करे यो भी? अरे लेटूंगी कोनी मत। हाँ। खुशी है, के करे थी? किमे ना बेबे, काम करूँ थी। एक काम तो बाद में हो जावेगा, इसका के सोचा सै बता, पता है के किमे? मन्ने तो बेबे किमे कोनी सोचा, तू ए सोच किमे, मेरे बस की कोनी भी इसकी चापलूसी करना। ए बेबे, तेरे बस की कोनी, मेरे बस की सै के, न्यू बता। काल ने इसके इतनी बीमारी लाग रही सै, बालकां के लागी तो के होगा? बालक बीमार ही होंगे, और क्या होता? बेबे, बालकां के बारे में सोचना अपना काम सै, नहीं या पूरे घर में बीमारी कर देगी। बेबे, इसी बात का डर तै तो मन्ने बर्तन न्यारे कर राखे हैं इसके। बेबे, बर्तन न्यारे करने तै काम कोनी चाले, या ही न्यारी करनी पड़ेगी, आपां नै होना पड़ेगा न्यारा, न्यू काम कोनी चाले बेबे। तो काम तो चाले ना रहा, मिनट मिनट में आके फरमाइश बता दे कि मन्ने ये भी यो बना के दे, ये भी यो बना के दे, फिर न्यू कह थम मैं तो इतनी फूकण लागी कि मेरा काम ही नहीं कर सकती थम। ए, परसों पोछा मारा था फर्श पे, निरा थूक गेर रखा, के करां इसका? गिलैण हो रहा है बेबे मन्ने तो। तो बैठक में गेर दे, इसकी खाट है। बैठक में गेर दे, कोई आणिया जाणिया के देखेगा? आणिया जाणिया के देखा था, देख बीमारी लाग रही है अगली का, जब न्यारी पटक राखी है। बेबे, मैं तो बात करूंगी उससे, या तो हम न्यारे हो ना इसने यार न्यारे करां भी। इसे ने न्यारे कर दो, आपां न्यारे होके के करांगे? तन्ने बेरा इतना काम ना तेरे बस की ना मेरे बस की, रल मिल के कर लेंगे। या लिकड़ेगी इस घर तै, या कोनी लिकड़े। तो काढनी तो पड़ेगी इब। बेबे, आपां नै लिकड़ना पड़ेगा। आपां कित लिकड़ांगे? क्यों बेबे, बतेरी जगह पड़ी। बेरा कोनी बेबे, बात तेरी समझ है, तू किस ढाल करे है? तू मेरे गेला होगी? हाँ, मैं तो तेरे साथ हूँ, इस बात की तू टेंशन मत ले। बस तू हाँ में हाँ राखे जाइए, आगे देखना मेरा काम सै बेबे। हाँ, तू ए करिए, क्योंकि इतना दिमाग तो बेबे मेरा कोनी चाले। कोई ना, दिमाग तो मैं आपे दे दूंगी तन्ने, बस तू उस राह पे चलती रहिए। तो उस राह पे चलने लाग रही हूँ, जब मैं चुपचाप पड़ी हूँ। कोई ना, आने दे उसने, बात करूंगी मैं उससे भी। तन्ने बात करी थी के? किससे? मेरे देवर तै। कोनी बात करी वो उनते। बात कर लिए, ठीक सै नी? थोड़ी बहुत मैं बताऊंगी, थोड़ी बहुत तू कर लिए बात किमे। तो थम ही बात करी, फैसला तो थारा चालेगा, म्हारे थोड़ी नी चालेगा। ओहो, तो मेरे देवर तै मैं बात करूंगी, तू बात करेगी? अरे भाई साहब तै तो थम बात कर सको हो। तो भाई साहब तै तो मैं आपे बात कर लूंगी, तू अपणा आले ने काबू में राखिए। वो तो है काबू में, और वो मेरे तै न्यारा कित जागा? ठीक सै खुशी, काबू में राखिए उसने। ठीक है, क्या करण लाग रही थी तू? मैं बर्तन मांजूं, तू क्या करे थी? किमे ना, मैं संगवा हूँ, ये लत्ते पड़े, दुनिया भर का गाभा हो रहा है। संगवा ले, मैं भी बर्तन मांज लूँ। मांज ले। ठीक है। सुंदरपाल है। हाँ, पवन। भाई, के ज्ञान? ठीक सै, आजा, बैठ जा। बैठ गया भाई। हाँ? के बैठ जावां? के बात है, किस तरह ढीला ढीला बोलण लाग रहा है? सुंदरपाल, ढीले ढीले भी नहीं बोल रहा, करां के, समझ में कोनी आंदी यार। के बात होगी? पता नहीं, भाभी है। हाँ। उसकी तबीयत खराब। भाई, भाभी तबीयत खराब सै तो डॉक्टर नै दिखाओ और दवाई पाणी दवाओ उसनै। सुंदरपाल, रोळा तो इसे बात का है, अक चवन्नी तो हाथ में कोनी, दवाई पाणी क्यां की दवाऊं? हाँ भाई, चवन्नी हाथ में कोनी, नू के कह सै, तेरे दो दो छोरे कमाण लाग रे हैं, उननै कह तू। सुंदरपाल, छोरयां नै छोड़, अर मैं तो तेरे धोरै न्यू आया हूँ भाई, किमे पीसे उधारे दे दे, दे दे तन्नै फिर। अरे पीसे तो उधारे दे दूंगा, तन्नै नाटूं कोनी, पण तू देगा कद तै, एक बात बता। देऊंगा, मेरे यार किमे न किमे इंतजाम तो करवाऊंगा मैं। के इंतजाम करेगा? इब बता, भाभी दवाइयां खातर पीसे कोनी, इब इंतजाम कोनी होण लाग रहा। रुपया ना कोनी, पण तड़कै तू नू देख, अक तू तारैगा कद तै। फिर मैं भाई, मैं रुपये देवड़े हैं, मांगू भी गा। फिर तो नू कहा भाई, मांगण लाग गया रुपये। मैं कितने दिन टाल कर दूंगा, बता? हैं? बता। बात तो ठीक है सुंदरपाल। अरे छोरयां नै सोचनी चाहिए या तो। अब भाई माँ उनकी बीमार रही, दिखाणी चाहिए। पाले के जामे क्यां खातर थे? छोरे समझा लिए भाई, छोरे तो हाथ खड़े करके नू बोले, बोले, बाबू, हमनै कोई मतलब कोनी। ले, मतलब किस तरह कोनी? कह दे भाई, तेरी माँ रही, आज मैं तेरा बाप रहा, कह दे, मैं भी भाई बूढ़े हो गए, थारी बीमारी भी आ जा, हैं? वो नू कहा, हम ठेकेदार कोनी इस बात के, थारी बीमारी आएगी, तो हमें घोड़ा भर गई, वो कमाओ ही। अच्छा। या बात कहूँ है। कमाओ, कह दे कड़ै जाओ भाई, कमाण नहीं भी। कमाया, कह दे जी तो घणा ए कमाया। मनदीप तो न्यू कह है, हाँ। खेत में चाल्या कर। अच्छा। हाँ, और छोटणा न्यू कह, बोला, बाबू, मेरे तो रुपये कोनी, ना मन्नै टोक्या कर। बोली। ना मन्नै कह्या कर। ये खेत में काम करण की उम्र है इसकी। और बहुआं नै इसा काम कर दिया, न्यू कह रसोई में ना बड़्या कर। बीमारी लाओगी तो बोले म्हारे बाळकां में बीमारी लाई जी बोले। हाँ भाई, इसी पाबंदी के चाल्या करे है यार घर में, बता। उनकी तो चाल रही है भाई। नू थोड़ी होया करे सै। हो रही है सुंदरपाल, मैं झूठ नहीं बोलता भाई, मेरे गैल तो नू समझ ले, आधे हाण तो मैं घरां कोनी बड़ता, बारणे बारणे रह जाऊं। हाँ, कलेश ना हो भाई। अरे वो तेरी भाभी है, वो लुगाई की जात रहेगी, वा बारणे की जा। वा कड़ै जा। अरे मुश्किल आला काम सै यार, नू के जिया जा सै। ना रे भाई। हैं? और दूसरी बात एक और कहूँ। मेरे आली तो मैं ले भुगत लूंगा, तेरी भाभी आली भुगत लूंगा। एक यो छोरा जो मन्नै छोटा हा बालक सा पाल्या था। हाँ, हाँ, वो हिमांशु। हाँ, हिमांशु। यो बेचारा एक की दो की कोन जाणता, है ना? हाँ, और यो कड़ै जागा। हाँ, ये तो बोलता ए कोनी बेचारा, चुपचाप रहे। मेरे धोरै खड़्या रहे तो खड़्या रहे, मैं बैठ जाऊं तो ये भी मेरे गैल गैल था, मैं बेटा जा तू आराम कर ले, बैठक में लेट जी। यो बेचारा करे भी के भाई, यो तो तन्नै नू है भाई, पाया था, पाल दिया, पोस दिया, हैं? अरे बे बालक सै, बे नै काढो भी कड़ै। हाँ भाई, बल्कि कड़ै काढ रहे हो, जा भी कड़ै गा पाछै। बल्कि सुंदरपाल, इस छोरे नै इतनी बड़ी बात कह दी। नू बोल्या, सेठ जी, मैं कहा, हाँ। बोल्या, मैं दवाई दवा ल्याऊँ। मैं, बेटा, तू क्यां ही दवाई दवा के ल्याऊँ? हाँ, पीसे तो कोनी भाई तेरे पास। इब देख ले सुंदरपाल, अगर मेरे जामेड़े तो किमे कोन सोचदे, अर यो बिराणा है, मेरा किस है, अर फिर भी यो ना सोचा कि मैं दवाई दवा ल्याऊँ। अरे, यो तो घणा छोरा सूधा सै, पण इसका बेचारा के करे बताइयो एकला। अर रास्ते में गेला गेला आंदे आंदे बेरा के बोल्या? हाँ। बोल्या, सेठ जी, मैं के? बोल्या, मैं पढ़ाया क्यां तै कोनी तमने? जब मन्ने पढ़ा दो इन्हें, तो मैं भी इनके बराबर खड़्या हो जाऊंगा। और आज मैं तमने दवाई दवा दूं। हाँ, फिर दवाई के तो सारा ही काम कर दिया रे। अरे, नू किस तरह काम चल रहा पवन? घर में रह के बता। के बेरा कुकर चाल लगा, समझ में कोनी आंदी। मैं तो न्यू आया था, मैं सुंदरपाल धोरै जाऊंगा देखां, अर किमे पीसे धेले की साध देगा वो। अरे, पीसे धेले आली तो साध दूं, पण तन्ने बताई वा बात तो सोच तू। ना, देगा कड़े तै? ना सुंदरपाल, मैं तेरे पीसे लूं भी कोनी। क्यों? आज तेरे पे ले लूंगा तो देने भी हैं, और तू तो ले भाई बराबरिया है, भाई सै छोड़ भी देगा। बालक तो कोनी माने इस बात ने, तड़कै बालक कह देंगे, बाबू, तूने रुपये बांटण लग गया, तेरी इज्जत और कम हो जाएगी घर में। हाँ, और फिर तेरे लिए भी तो ना धमकावेंगे। हाँ, अब तू फलाणा रुपये ले आए क्यों? और के बेरा तेरे ते भी आए कह जा, तन्ने क्यों रुपये दिए? हाँ, तन्ने क्यों दिए? हमारे घर पे कमी है। हाँ, मतलब बाबू तो नू हांडै सै, उन्हें क्यां खातर दे था? भाई, करड़ा काम हो रहा है आजकल का औलाद का भी। के कही जा बता। समझ लो बढ़िया। चलो ठीक है भाई सुंदरपाल। ठीक सै भाई, कर ले, देख ले किमे भाई के बणा बता। भाई देखी जाए किमे बणाई वा बणाई, घरां जाऊं मैं तो। ठीक सै भाई, जा देख, कोई बेचारा देख कितना धंधा करे यार, के के कोन करे इसने औलाद खातर। अरे बेचारा आज पीसे पीसे मोहताज हो रहा है। बेरा है लो भाई, के बणा। लो पानी। कई बार मैं लेके आई सै। मेरी बात सुनो, माँ खातर के सोचे सै? माँ खातर? हाँ। के बता, मेरे ते समझ तै बाहर सै। तेरी समझ में आवे भी कोनी। देख, मेरी बात सुन ले स्याणा, मेरे पे कोनी होंदी उसकी। बात मन्ने तेरी समझ में आ रही, तेरे बताने की जरूरत कोनी, मैं सारी समझूं। मैं किसे घर में रहंदा कोनी, फिर आप एक लेके एक रहा, उन्हें बुला ले, खुशी ने बोल मार ले। हाँ, ठीक सै, मैं बुलाऊं उन्हां ने। नीतीश भी घर ने सै के? हाँ, हाँ, घर ने सै। खुशी है। नीतीश है। खुशी? हाँ। नीतीश आया कोनी भाई? वो तो कमरा में। वो मारी आवाज। नीतीश आए? ओ। बाहर आ भाई, काम है। आया। क्या कहो थे? क्या हुआ भाई? बता दो। अरे बैठे बेगा, जब बताऊंगा। बैठ जा। मैं तो न्यू कहूँ भाई, इब तेरे क्यों समझ में वो कर ली, मेरे तो ये समझ में आवै सै, मैं तो रहूंगा प्लाट में। अरे समझ में, मैं भी अपने पिंड ले लूंगा फिर, आण जाण वाली भागदौड़ भी खत्म हो जाएगी मेरी। तो या बात सै ना, तो तू भैणी रह ले, मैं प्लाट में रह लूंगा, म्हारे बाबू आड़े रह लेंगे। कोनी आण का रोज रोज खुंड बाजे है। और मैं खेत में तो काम करके आऊँ, मेरा रांधी करना, फिर या कहाँ सुनी पड़े है, अपना बस का कोनी भाई वो काम। ना, ठीक सै, बस ठीक सै, बात तो समझ गया। तेरा और के मन में तो बता दिए। ना, कि मैं कोनी मार पर कर दादा। खुशी, खुशी, बता बात, कदे बाद में बोले फिर। उनने कह दी भाई बात, ठीक है, मैं के कहूँ थी। ठीक सै फिर तो। ठीक सै, तो बस यह राय चाहिए थी थारी। ठीक सै। माँ बापू मान जाएंगे? ये मानना उनकी के राय होती है? तो आप ही घर थोड़ी खोसां, हम माँ बापू का, माँ बापू रह लेंगे घर ने। आप ही छोड़ां घर तो, माँ बापू ने तो काढ दे कोनी। तड़का नू भी को कहनी कोनी कि माँ बापू घर तै काढ दी, घर ने सै हम जामे घर तै बाहर निकला। पूछूं थी मैं, कदे खामखा काल ने लोग अपन ताने मारन लाग जाए। क्यों ताने क्यों मारेंगे? हम खुद घर छोड़ के जावां। हाँ, बंदी पर हाथ कर बड्डा है। सही है। ओ भाई, मेरे गले सर बड्डा ना फोड़े। तू भी देख ले, तेरी तन्ने तो सोचनी है, मैं तो मेरी सोच ली, मैं तो प्लाट में रहूंगा। मैं बैठ जा, मन्ने क्या दिक्कत है? हाँ, तो बस तो। तो बस फिर यही पूछे थे हम तो। बता दिया अभी। ठीक सै तो भाई, कर ले तेरा काम। बस ठीक सै। हाँ, ठीक सै। हाँ। फिर प्लाट में कद रहोगा फिर? तड़के ठा लिया अपना, अड़े तो चून का पीपा, गैस सिलेंडर और के लिए हो गया अड़े। अच्छा, वो बेड वगैरह कौन ठाओगा? अरे बेड बूड फेर ले जाए जाएंगे, एक बार उड़ै रहना सहना स्टार्ट करां। चल ठीक सै फिर। और के? ले गिलास दे दे ठा। रोटी लाऊंगी घाल के? ना, खा राखी रोटी, मेरे तो यूं ही मन भर जा। ठीक है। ये रोटी बहुत ही घर ना आंदी काश पावा है। ये सब हालात में रोटी खाई जा। ये साकळ भी करड़ी गड़बड़ी। मैं छोड़ के जाओ यार मेरे से। मनसू, के बोल रहा? सेठ जी, मैं सुन के आया हूँ लेकिन। सुन के आया? हाँ। ये बात कह रही। आजा, बैठ जा। हाँ बेटा। बैठ। पूरा। रोवा ना। रोया नहीं करते, बावला बेटा, रोया नहीं करते। तुम मेरी बैठ पूरा। आजा। रोवा ना, पूरा। बैठ जा। कोई बात कोनी। हाँ, ये बता। क्यों रोया बेटा? नीतीश भाई और मनदीप भाई आप छोड़ के जाएंगे। वो कहते। कोई बात नहीं बेटा, रो ना, रो ना। छोड़ के जाएंगे। मनसू, फिर तू क्यों चिंता करे? मैं हूं ना। सेठ जी, अभी उन बिना के करांगे आड़े पे? वो छोड़ के चले जाएंगे आप ने। कोई बात कोनी, चले जाएंगे तो क्या हो गया, है ना? अरे वे मैं बात करूंगा ना, मैं बड्डा हूँ घर में, मैं बैठा हूँ। सेठ जी, आप उन्हें रोक लियो, हाँ। जान ना दियो। रोकूंगा, तू चिंता ना कर। माँ, आप भी कहियो उन्हें, भाई रुक जाएंगे। रुक जाए बेटा, रो ना, रो ना। जा, जा, जा पानी पी ले। ते फिर आना जाए, इसके कितना तरसा है। स्याणी, मैं तो भगवान का है ना, लड़ाई करना सीख रहा है। आगे अपने घर में क्यों नहीं जन्म लिया इसने? देख। बात भरी बात के, अरुण तो बास आवा अपने खुद के जमेड़ा बास आवा है। स्याणी, एक बात बताऊं, इस छोरा का अपना कोई पाछला जन्म का रिश्ता जरूर है। जिद्दे इतना लगाव है, जिद्दे लगाव है इतना। सुण के देख, कुकर चपट्या है कि नहीं? अच्छा है। स्याणी, अपणे इतनी दूर हो गए। हो गए। किताबां में लिख्या देख्या था, कहानियां में सुण्या था। किताबां में देख्या था, हकीकत देख लो, अपणे बण रही। स्याणी, खूबे बणी, सोच्या नहीं था इसा, अक कदे अपणे को लिया ही पड़ेगी। घणी भूंडी करी थी आपां तो, भगवान सेती खोटे करके आए थे। स्याणी, आपां तो खोटे करके आए थे, जो आए थे देखी जागी कि बणेगा, बण जाएगी। मगर इस बालक कानी देखूं हूँ, इसकी भी चिंता सताए। हाँ, इसकी चिंता। ये भी सोचूं हूँ। न्यू कह जाण ना दियो, राख लियो माँ। इसने इतना लगाव हो रहा है इस घर तै, इस परिवार तै। अक मनदीप ने अर नीतीश ने कदे यो नहीं सोचता अक ये बिराणे हैं। बिराणे हैं। अर मैं बिराणा हूँ, यो तो यो सोचे कि मेरे भाई हैं। भाई। अर ये दुश्मन नालायक से औलाद। नालायक बणे बैठे, न्यू समझ में नहीं आंदी। कौण अपणा है, कौण पराया है, किस खातर के करण लाग रहे हो तम? अर दोनों एक से, देख कुण से के मन में कोनी। दोनों एक से। अरे यो छोरा देख कितना समझदार से। एक एक बात उस दिन भी दे न्यू कहता, "माँ, मैं दुआ ल्यूंगा दवाई।" हाँ स्याणी, एक बात बताऊं? हाँ। बस इतना फर्क है अक यो मानसू मेरे गेल 24 घंटे रहा है। हाँ। अर ये मेरे धोरै बैठे कोनी कदे। जिसी संगत, हाँ, उसी रंगत। हाँ, सीख मिली इसने। है ना? शिक्षा ली इसने। हाँ, अर इब भी इसका जी तो भतेरा बळै है। बालक का जोर के इसका। के कर लूंगा, यो कह तो गया अक सेठ जी आप रोक लियो इसने, न्यू कोनी बेरा अक सेठ जी मजबूर है, नहीं रोक सकेगा। किसे ने रोक दिया। ठीक है स्याणी, देखांगे, देखां। इस बालक ने संभालूं जाके, के बेरा एकला बैठा भी रोंदा होगा। संभाल लो। एकदम मेरे तो झटका लग गया, छोरा रोया है। आ जा, कितना टाइम लाओगे? भाई जी, भाई जी, कड़ जाओ भाई जी। हाथ छोड़, हाथ छोड़। भाई जी, कड़ जाओ भाई जी। घरां जा मेरे। भाई जी, यो आपका घर है, आड़े रुक जाओ भाई जी। यो म्हारा घर कोनी। तू बीच में क्यों टोकण लग रहा है? हाथ जोड़ता है, पाँव पकड़ो भाई। भाई, भाई जी। बस करे। भाभी, आप के मगरमच्छ आले आंसू बहावै है? ना, मैं, तन्ने के मतलब है? कित्ते जावां मैं? सेठ जी घर में कौन डर गया भाई जी? ठेका ले रखा के? भाई जी, प्लीज रुक जाओ भाई जी। हाथ जोड़ूं भाई। के दिमाग क्यों खराब करना है? जान दे यार। भाभी, आप मान जाओ भाभी। कोनी मानूं। आजा। चल। हे भगवान, तन्ने मैं इस लायक क्यों नहीं बनाया कि मैं मेरे सेठ जी और माँ का ध्यान रख सकूं? आजा तावली सी आजा। सुन, सिलेंडर। हाँ। अरे सिलेंडर अगले चक्कर में ले जाऊंगा, ये सारा सौदा एकदम चाल है के? चल फिर। भाई जी, मनदीप भाई, कित जाओ? अरे कित्ते को जांदा है, सामान प्लाट में धर के आऊं। क्यां तै? अरे डांगरां काम घणा हो जाए है, तो बाहर से चक्कर काटी जावां, आड़े टाइम पास हो जाए मेरे। डांगरां धोरै सोऊंगा मैं, वो भैंस ब्याण वाली के रखूं यहाँ। फिर भाई जी, माँ की तबीयत डाउन है। हाँ तो घर ना तू रहा, तू संभाल लिए। भाई फिर रपी रपी पड़ेगी। तो रपी बाबू धोरै ले लिए तू। भाई जी, फिर आप जल्दी आ जाओ। अरे मैं कित्ते को जांदा, आड़े सूं। बस नू हर आप आज घर आ जाइए। फिर इतना चेप क्यां तै हो रहा है आज घर ने? भाई जी, अरे के हो गया तेरा? नू कुकर बावली बावली बात करे तू। भाई, नीतीश भाई भी गए, मन्ने डर लागे दे, आप नहीं चले जाओ। अरे कित्ते को जांदा यार मैं। भाई रोटी टुकड़ा उड़े करया करांगे हम। आड़े, आड़े माँ अर बाबू रहैं, उनके गेल तू रही जाइए और अपने खाओ और मौज लो, ठीक सै? भाई तू घर आओ तो गाने। हाँ, आऊंगा, आऊंगा, ठीक सै। न्यू था, एक चक्कर और मार देंगे, फिर ठा ले चलें सारा सामान। भाई, घर आ जाइए। अरे भाई, प्लाट में रहूंगा मैं। तू नू कर, एक चक्कर बाद में मार लिए, चल और थैली गड़ पहला, इससे पेंडा छुड़वा। अरे तू यार मन्ने ना पकड़े यार, पहले मैं हो रहा है। बेमतलब। आ जा तावली सी। मनदीप। हाँ बाबू। कित जाओ? ना कित्ते को जांदे, वो भैंस ब्यात आला है, तो नू अच्छा थे, मैं अर या उड़े रोटी खा लिया करांगे दो। उड़े खा लो। हाँ, माँ अर तू रही जाइए आड़े, गेल ओ सै हिमांशु। हिमांशु तो सै, मैं या बात तो समझ गया। फिर घेर में और घर में कितना फर्क सै? तो बाबू सारा दिन चक्कर काटण में रह लिया, टाइम पास आड़े हो जाए। हम आड़े चक्कर काटी जावां, गेला वा भैंस ब्या जाएगी। चलो भाई, थारी सलाह ले, हूँ तो। तो के फर्क होगा घर में और घेर में? कोई फर्क तो सै कोनी। फिर उरे टाइम पास करे जाओ, चल कभी। तो चल, मैं आऊँ। आ जा फिर बे। हाँ हूँ। देख, खड़ा होके चाल परी। अरे तो 2 मिनट खड़ी भी होण देगी? आ जा। सारे चले गए। कोई कोनी मानसू, चिंता ना कर बेटा। सारा ये कोनी अपने काम। चिंता ना कर, तू है ना मेरे धोरै। हाँ सेठ जी, मैं बस बेटा। आ जाएंगे अपना आप, है ना, इनके समझ में आ जाएगी। और फिर तन्नै बेरा इस बात का मानसू, न्यू कोनी करया करै, समझदार है तू, तन्नै बेरा अपनी माँ से ब्याह होगी, इस बात का तो बेरा है। सेठ जी, मन्नै लाग्या ये कोनी आया, वो दिन बात सुनी थी मैंने इनकी, ये नाट गए तो ले हम छोड़ के जावांगे। कोई बात कोनी, ठीक है। सेठ जी, माँ एक भी है। चलो। बैठ जाओ। बैठ जाऊं? हाँ, तम ना सोचो कि मन्नै बेरा कोनी। बेरा है मन्नै सारा। बेरा है ना? मैं बताऊं, मैं वो मेरी औलाद तै कमजोर कोनी पड़्या। कदे न्यू सोच दियो तू, अक ये बालक गए अर मैं डर गया। मैं डरया कोनी, मैं इतना कमजोर कोनी। बस मैं तो एक बात सोचूं, अक जो मेरी मशीन है ना, वा मेरा हाथ में आ जा। मशीन? हाँ, तन्नै बेरा ही है। बेरा। अक टेलर मास्टर हूँ मैं, है ना? आज जब मेरी मशीन मेरे धोरै आ जा ना, तो फिर मैं अपने पां पै खड़ा हो सकूँ। फिर सोचूं तो सोचूं या हूँ, अक मशीन कित तै ल्याऊँ? मशीन कोनी मेरे धोरै। मशीन किस तरह ल्यावां? इसा छोटा मन ना करो, सब किमे है, बीत अपने धोरै, औलाद दे गई होगी। माँ बाप का सहारा औलाद होवै, अर वो सहारा आज मेरे तै दूर चल्या गया। या बात सै ना। कर लो। के कर ले तू? मंगलसूत्र है, दे के लियाओ। पागल है के? क्यों? तन्नै इस बात का कोनी बेरा, अक औरत का सबतै बड़ा सुहाग हो यो। अर जब तक औरत का सुहाग जीवै है ना, इतना औरत मजबूर नहीं है, इसनै गला में पहर ले। मेरी बात सुनो। मन्नै इतना बेबस ना बनावै। इतना दुख मन्नै उस टाइम कोनी होया जब मेरे बालक छोड़ के चले गए, जितना दुख तन्नै उतार के मेरे ते दिया है। ये वो है, स्याणी, इतना मजबूर ना करै, इतना कमजोर कोनी है पवन, ठीक है? खुद के सहारा अपना थोड़ा सा भी के। एक सहारा जो छूट जाए ना, तो भगवान दूसरा सहारा दे है, सब नै दे है वो, मन्नै मन्नै कोनी, वो सबकी सुणै है अर सबका ध्यान राखै है। तो उसनै मेरे बारे किमे न किमे सोच राख्या होगा, किमे न किमे मेरे खातर करेगा वो, तू चिंता ना करै। एक बात बता, तन्नै इस बात का बेरा होगा, अक जिसके धोरै जीवन साथी हो ना, उसके धोरै भगवान की सबतै बड़ी धरोहर हो है। मेरे धोरै तू है ना, मेरा दुख है, मेरा सुख है, मेरे गैल है ना तू। हाँ। तो बस भी तो कोई बात कोनी। एक सहारा छूट्या मेरा, दूसरा सहारा मन्नै मिल जाएगा। बस विश्वास रखणा पड़ेगा, विश्वास कोनी छोड़ना। अर मन्नै और कमजोर ना करिए तू। विश्वास कितना करां अर किस पै करां? या बात ठीक है। क्यों? अक विश्वास तो न्यू समझ ले, एक नाम सा सुनाई दे है। क्यों? अक औलाद माँ बाप की सबतै बड़ी ताकत हो है, अर वा ताकत आज अधूरा बना दिया मैं। देख्या है मन्नै मेरा घर बर्बाद होंदा, लुटदा, मेरा आंख्यां आगै जांदे। अर एक तो मुंह तै बोल्या कोनी, दूसरा मन्नै बेवकूफ बना के जा है। मैं आ जाऊंगा बाबू। आ जा तू रे, आ जा तू रे, ना जा। न्यू कोनी बेरा, बेटा, हम तेरे बाप सां। हमनै बेरा है तेरा। के राजी राजी बोलेगा, तू आराम कर ले, ठीक है ना? तन्नै तो भी दवाई पानी की जरूरत है। हर एक को यो बालक भोला तू के हो रहा अपने सेती? उठ के गया। इसलिए कहूँ दामद चल्या जा तू। हाँ, क्यों म्हारे सेती दुखी हो रहा है? यो कोनी जा छोड़ के। अनपढ़ है यो, इसनै कौन समझावै, पढ़्या लिख्या कोनी। अरे एक बात बताऊं सैनी, पढ़े लिखे पड़े थे, के काम आए हो? आज मैं या सोचूं हूँ, मन्नै यो पढ़ाया कोनी, ठीक हो गया, नहीं यो भी छोड़ के चला जाए। ठीक है, मैं उसने संभालूं, तू कर ले आराम। हेलो, हाँ भाई, नू करो, दो ट्रैक्टर तो ईंटां के, और भाई 100 एक कट्टे सीमेंट के ले आइयो। काका, राम राम। हाँ, राम राम। एक मिनट भाई। हाँ, तावले ले आइयो भाई, ईंट सामट रही है, सीमेंट भी सामट रही है। हाँ, ठीक सै, जल्दी आइयो भाई, तावले। ठीक, राम राम। हाँ भाई। काका, मन्ने काम की जरूरत है। काम की? तन्ने काम की क्या जरूरत पड़ गई भाई? काका, मन्ने काम की बहुत घणी जरूरत है। आप समझो मेरी मजबूरी। भाई, के मजबूरी समझूं? तेरी तो उम्र भी कोनी काम करण की यार, तू नू कह मेरी मजबूरी होगी। किसी की मजबूरी होगी तेरी? काका, भाई और तन्ने छोड़ गए। छोड़ गए? हाँ, और माँ उनकी तबीयत खराब है। अच्छा। और बाबू ने मशीन की जरूरत है, सेठ जी ने। ये तो मैं उनका बेटा हूँ, मन्ने ल्या देनी पड़ेगी। अरे वो तो बात ठीक सै, उसने बेरा पाट गया ना तो मन्ने रोले करेगा, नू कहेगा छोरा काम क्यों लाया? ना काका, देख, सेठ जी ने ना बेरा पाटण दिए। अब भाई तू काम करेगा तो बेरा पाट जाएगा उसने, और वो तो तने उन छोरा ते बढ़िया राखे सै, मन्ने बेरा उसका। आपने मेरी कसम देता काका। अरे वो कड़े गए फिर छोरे? काका, वो चले गए। चले गए? हाँ। अरे उनने जमा ए कोनी सोची, अक वो माँ बाप के करेंगे। कोनी सोची काका, अर मन्ने काम की जरूरत है। भाई, काम की जरूरत है, तन्ने बात इसी बता दी। काम तो मैं देणा कोनी चाहूँ था, तेरी नादान उम्र सै। काका, मन्ने आप कोई भी काम दे दो, मैं सारे काम कर लूंगा। भाई, तो काम देणा ही पड़ेगा तन्ने किमी न किमी। एक काम कर ले आगे। हाँ, बोलो। ये देख, चौखट जंगले है ना, इन्हें सारे साफ करके ना, इनका रंग पेंट करना है। कर दूंगा काका। कर देगा ना? कर दूंगा। ठीक सै तो भाई। मैं इबे लाग जूं काका। कोई बात कोनी भाई, लाग जा और के करां। मैं करूँ काका। ठीक सै, सुथरी ढाल करिए भाई। ठीक है काका। ओए, कपड़ा ले ले, नू ना लागे। मैं ले लूंगा कपड़ा। अरे सुन, यो ले ले कट्टा, इसते हाथ कोनी छुलेंगे, यो ले लिए। हाँ, इसते कर ले सुथरी ढाल। देख बेचारा, के करे यो भी। जचा दी भाई? हाँ काका, जचाण रहा हूँ। अरे, तो भाई घणा ए काम कर दिया। देखिए, ये भी सारे साफ कर दिए। हाँ काका। और ईंट भी जचा दी घणखरी के। किमे खा पिया सै कि नहीं, वो लाग रहा है सवेर का। सवेरे का लग रहा हूँ काका। अरे तो किमे खा पी ले, नू कै दिन काम करेगा? काका, कर लूंगा मैं काम। अरे काम तो भाई कर लेगा, अपना काम काम के हिसाब तै होया करे सै। चाह पाणी की टेम पर चाह पाणी पियो, रोटियां की टेम पर रोटी खावे। हैं, तू तो सवेर लाग गया था, मन्ने लागे तन्ने जोटा ही कोनी मारया दिखे है। काका, जिसने रुपये चाहिए ना, घर के ने रुपये चाहिए हैं, तो मैं के करूंगा रेस्ट करके, आराम करके के करूंगा? मन्ने रुपये चाहिए हैं। बात तो ठीक सै बेटा तेरी। माँ तै दवाई दवा के लेणी, मन्ने रुपये दो तो मन्ने आराम की जरूरत कोनी, मैं बिना खाए कर लूंगा काम। अरे, रुपये तो चाहिए, पर तू खुद बीमार हो जाएगा, जिब के कमाओगा? मैं तो नू कहूँ भाई, थोड़ा बहुत जोटा ही मारया करे। ना काका, मैं कर लूंगा काम। भाई, तू तो कर लेगा। चल, एक काम करे। हाँ। इब तन्ने है ना, मेरे हिसाब से घणा ही काम कर दिया। एक दिन तो ही फालतू मजदूर इतने काम करे ही कोनी, उन्हें तो कह कह के करवाना पड़े सै, और तन्ने बिना कहे कर दिया। एक काम कर ले, मैं पीसे दूँ हूँ तन्ने, और तू इब जा, छुट्टी कर ले, और तेरी माँ ने संभाल, और ले, ठीक सै ना? ठीक है काका। हाँ, और फिर काम की जरूरत हो ना तो फिर आ जाइए भाई, ठीक है? काका, आपका सन को कर ना, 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 कोई ना, तन्ने काम करया है, ये कोई रुपया वो थोड़ी सै, जो काम करेगा वो रुपये लेगा। और मेरा मन राजी होया सै, तेरा काम ने देख के खुश होया हूँ मैं तो भाई। ठीक है काका। हाँ, ठीक सै, जा बेटा, संभाल ले, हैं? ठीक काका, मैं जाऊँ। ठीक सै। देख, यो पवन का खुद छोरा भी कोनी, और इसका देख बेचारा का कितनी लगन सै, छोरे तै फालतू दिन रात काम करा बेचारा। भगवान भी बेरा भाई के के दिखावा। ठीक सै भाई चंद्रपाल। बिजली का बिल तो भर लिया। सुनो के, के करो? तेरी सुनो और किसकी सुनो? अच्छा, बिल भरो के? मेरी बात सुनो। बिजली का बिल आ रहा था, वो भरया। इसने भर दी। हिमांशु कोनी के? हाँ। वो दिहाड़ी करण लग गया आजकल। ठीक सै, करण दे, फिर अपन के करना? अपना काम तै काम रखने यार, तू छोड़ दे ने। मैं तो घेर में गई थी झाड़ू काढण, जब देखा था मन्ने, इब वो खुआओगा कमा के उन्होंने। हाँ, कमा के खुआओगा वो, खुद का पेट तो को भरदा ना उसका। इस बात को तो मन्ने बेरा कोनी, मगर दिन रात काम करे ही वो। दिन रात काम करे है? किसका लाग रहा वो? उसका लाग रहा है चंद्रपाल का। लागे रहण दे। बिना काम का के तू मन्ने ना बताया कर बिरानी बात। मेरा तो दिमाग खराब हो जा है। ये जंजाल में तै लिकड़ के तो आड़े आए थे कि भड़क ना हो गई इस चीज की। तो मन्ने बताई होगी कि मैं गलत तो कोनी कह्या होगा। कोई अच्छी चीज बताओ और बता दूं का फिर जिक्रा कर दिया। ठीक है, कोनी कहती किमे भी, चाहे किमे होंदा रहे उनका, ठीक है? हाँ, अपना तो मतलब रखा कर दो, फालतू बात में कोई आनी जानी कोनी। ठीक है, फिर इतना गर्म ना हो, चाय बना के ला दूं? ना, मैं चाय कोनी पीऊँ आज। न्यू कर, तू नींबू पानी बना ले। चाय पी पी के दिमाग खराब हो जाए, चाय जरूरी कोनी। ठीक है, ठंडा पानी मिला लूंगी इसमें। बर्फ का ना गेरिए। आहो। मुंह गला छुला से। हाँ, इस फोन ने ना छोड़ियो थम। बोल, तू तेरे वाली बता दे फिर, मैं तेरे सुन लूंगा। मेरी तो सुनते कोनी, थमने फोन मिल गया तो बस सब किमे मिल गया। बोल। के तेरे बोल? बोली तू। मैं मम्मी के धोरे जाना मन्ने। कै दिन खातर? 10-15 दिन खातर। ठीक से, मैं भी छुट्टी ले फिर घरां जा आऊंगा। थम के करोगा? फिर आड़े एकला के करूंगा मैं, माँ बापू धोरे जा आऊंगा, फिर टाइम ना कई दिन हो गए। अच्छा, फिर जो उनको बीमारी लाग रही है, उसने थम घर ना ले आइयो, खुद बीमार होकर आ जाइयो, फिर थारी सेवा पानी में लाग जाऊंगी मैं। फिर आड़े मन्ने टूक आली दिक्कत रही, मैं कड़े खाऊं टूक, बता। तो 2-3 दिन होटल पर नहीं खा सकता था मैं? हाँ, बस। जाना पड़ेगा, माँ बापू ने फेट आऊंगा मैं, जान दे। किमे जरूरी कोनी, ठीक? मैं भी जान की टाल कर दूंगी। थम सीधा सीधा ना कहने दो कि जाना है कोनी तने। देख ले भाई, तू तो भूंडी उल्टी पड़े है सारी हाण। मैं किसे टाइम कह ले चाहे। सीधी बात कहूँ, उल्टे थम पड़ो हो, थमने यो कौन सा तुक था कि मैं भी अपने घर जाऊंगा, के तो फिर आड़े मेरी रोटी कौन पोगा? तो होटल पर आस कहें, ठीक है, इतना तो कमाओ कि होटल पर 4-5 दिन में थारे किमे बिजली ना पड़े। होटल की कोनी खाई जा, अपने दाल अच्छी लागे। होटल तो मेरे घर चलो फिर। या कसर है, ओड़े बैठा दे मन्ने ससुराड़ में। फिर क्या हो गया तो? बटेऊ चारा हो 1-2 दिन का। 1-2 दिन का हो तो उठे माँ के धोरे बैठा रहियो, उठे चला जाओ, थमें घणा अच्छा लगे के, घणा ऐस पाओ सो घणा। फिर कितने दिन हो गया, मैं गया कोनी, तू बताइए यार, माँ बाप भी के सोचते होंगे। तो सोचण दे, तुमने उससे क्या मतलब है, किमे भी सोचते हो। ठीक से, उठा नहीं से मारी आए थे ना उरे, कि शांति से रह लेवांगे ना, उरे आके थमने फाचे को उसने। कोनी जांदा तो क्यों खड़ा करे, तू जा या, मैं कोनी जांदा, ठीक से। अरे रहने दो, मैं भी कोनी जा रही, थमने कह दी ना, मैं तो जाऊंगा, मैं किमे भरोसा कोनी, पीछे तो चला भी जाओ थम, या फिर बीमार होते हांडो। ठीक से, कोनी जांदा, बस तू रहने दे, ठीक से। कोनी जांदा। रोटी की तैयारी कर दी? रोटी तो बना रखी है। न्यू कहूँ थी, अच्छा ना चलो। कड़े है? बाहर खुआण। ये गटक्यां तो तुम्हारे घर ही नहीं। इन्हें तो दौड़ता आई से तू गाम मत है। मेरा दामन करी, नीत या से। मेरी नीत या कोनी। और टेंशन थोड़ी सी। तो किमे खाण की कह दी, किमे न्यू हो कि हाँ भाई, माइंड फ्रेश हो। अरे जा। टूक खाणे, उरे बना लिया यार घरां। तो माइंड फ्रेश होने का तो बाहर भी घूम नहीं सकते की बाबा? चल देखांगे, ले चलांगे शाम में। देखांगे, शाम में चलांगे। था तो किसे टाइम किमे कहने को फायदा कोनी। मेरी जिंदगी तो चाल, काम कर ले। सारी वे बात तेरी। मेरी तो कोई भी बात ना। और के? घर वाली सुधी ठहगी होगी थारे। ओ पानी पकड़ा जा। घर वाली सुधी ठहगी होगी। देख। स्याणी, वो मानसू का भी कोनी बेरा कड़े जा रहा है। मेरे ने अपने जमा ओड़े लग गए। कोई बात नहीं स्याणी, ठीक से। जब आपां ने छोड़ के चला जाएगा ना, तो ये बढ़िया किते कमा के तो खा लेगा, अपन तो रखे ही। सही बात है। है ना? हाँ, जब तो रही जांदा ले टाइम पर थे सकती, ये अपना पेट भरना मुश्किल हो रहा है। बस, बहुत बड़ी बात। पाओगा। मानसू। मानसू। कित गया है? हैं? किसकी ठा लिया बेटा? मशीन किसकी ठा के लिया, बतांदा कोनी? मारो ना, दाऊ बूझ लो। मन्ने या शिक्षा कोनी दी तेरे ती कदे भी, अक तू चोरी करिए। चंद्रपाल। छोरा क्यों मारण लाग रहा है? आज मेरी शिक्षा इसने माटी में मिला दी। मन्ने विश्वास था इसके ऊपर। मानसू गलत काम कोनी करे, मशीन ठा के लिया किसी की। क्यों मारण लाग रहा छोरा का? कोई गलत काम कोनी करे छोरा ने। चंद्रपाल, न्यू कहे गलत काम कोनी करया, तो या मशीन कित तै आगी? या मशीन कित तै आई, मैं बताऊंगा। काका, ना, बताओ ना। ना बेटा। ना काका। ना, बतानी पड़ेगी, तू चुप रह। के बात है, मन्ने बतांदे कोनी। अरे तन्ने बात का तो कोनी बेरा, बात का बेरा हो ना तो छोरा का मारे कोनी यार। छोरा का मारे कोनी। समझ मारी। तो बता ना मन्ने चंद्रपाल, के बात है? बात है, अरे इसने रात दिन मेहनत करी से छोरे ने, एकला छोरे ने चार चार आदमियां काम करया से, चार मजदूर करे इतना एकला काम करया करता दिन में मेरे धोरे। अरे उसके रुपये दिए ना मैं मजदूरी के, उसकी या मशीन लिया से छोरा। अर तू इसके मारण लाग रह्या सै। सेठ जी, आपने इसे गलत संस्कार कोनी दिए कि मैं चोरी करूं। बेटा, या बात मैं समझ गया। कमांदा तो हाथ कोनी, तन्ने चोरी करी होगी, फिर तन्ने मजदूरी करने की क्या जरूरत थी? सेठ जी, माँ की या तबीयत और आपके आंख्यां में आंसू देखे कोन्या जां मेरे पै। अरे, तेरी औलाद ने तो कोनी करे तेरे खातर, लेकिन यो तेरी औलाद तै बढ़ के सै, जो तेरे बारे में सोचे था, भाभी के बारे में सोचे था। अर मैं तो इसके पीछे रह रहे थे, आज आया कोनी हो। मखा आज काम पर क्यों कोनी आया? मन्ने के बेरा मशीन टेण चल्या गया तेरे खातर। चंद्रपाल। पीछे? हाँ, पीछे रह रहे भाभी इसके मजदूरी के। और भी रह रहे हैं? और के। और मैं तो इसके काम तै बहुत राजी होया। मखा भाई काम बहुत करे, मैं मेरे बेटे ने ना 1000 रुपये इनाम के भी दूंगा। ये ले, इसकी कमाई सै या। इसा छोरा तो मिले कोनी। वाह बेटा वाह, मान गए। अर तन्ने आज दिखा भी दिया करके ने, अक पराए भी अपने हो हैं। खाली खून का रिश्ता नहीं होंदा, खून आले तो धोखा दे जांगे। ले स्याणी, चुस्कार ले, तेरे बेटे की कमाई है।